एक साईं जाए प्रोग्राम रिकॉर्ड भी है 9वीं तारीख है 4वीं महीना है और 2024 नवा प्रोग्राम रिकॉर्ड भी है। मैया रज़ा शिकने राजे यारा वर्षकने ईदा कोनो भजिया गुमा सजना वर्षकने वावे सांवल ईद मनाए ब्यावे सांवल वांगाई दे ब्यावे सांवल वावे सांवल वावे सांवल वावे सांवल वांगाई दे ब्यावे सांवल वांगाई दे ब्यावे सांवल। घर से ले गए कुल जियाना लोग सूटे धोखा जाना घर से ले गए कुल जियाना रास्ता इनिया लावे सांवल मनागे ब्यावे सांवल ईद मनागे ब्यावे सांवल। भजिया निंदा खना माईदा यारा गिलदा खना माईदा भजिया निंदा खना माईदा रोख थवे मई महावे सांवल ईद मनागे ब्यावे सांवल रोख कवे मई महावे सांवल